अरे प्रणाम करो, बॉस आए हैं। वाह क्या कमाल है, बवंडर गाना आ गई जेपी स्टार पिक्चर से। ओढ़नी सरकत जाए भैया, पावर स्टार पवन सिंह के हाया भूसा पर एंट्री एकदम लोगों का दिल जीतने वाला है। ये गाना अभी 6 मिनट ना भइल मर्द एकदम धूम धड़ाम मचा दिलस पूरा। अब दिखी मर्द पावर, जे कहतलन कि पावर स्टार से टक्कर ली, अब दिखी पावर। जाए गाना देख लो, बा क्या कमाल का गाना बना है ओढ़नी सरकत जाए। एकदम मतलब वीडियो भी शूट कइल गइल बा एकदम पावर स्टार के लेवल के। गाना ऐसा बानू कि आप 2-4 बार रिपीट करके जरूर सुनेम। एकदम नोक झोंक वाला गाना। आप पावर स्टार के एंट्री जाना प्रकार से भइल बा, वाह एकदम खलबली। भोजपुरी दुनिया में एकदम ही एगो नया और ही खलबली मचावे एकदम पावर स्टार पवन सिंह के गाना फिर से आ गइल बा ओढ़नी सरकत जाए, जौन की अभी रिलीज भइल। अबे देखनी एकदम हमरा से रहल लागल एकदम पूरा कनिए के अबे जाके वीडियो बनी। अब दिखी असली पावर का होला। ठीक बानू, हई एथी से ना होला, एड लगैला से विवाद कैला से ना होला। पावर देखे के बा बस 2 घंटा इंतजार कर लो। जेपी स्टार पिक्चर पर गाना बा ओढ़नी सरकत जाए, एकदम धांसू कमाल के वीडियो आ कमाल के गाना के साथे एकदम पावर स्टार के एंट्री भइल बा। और फैंस लोग एकदम दिल खोल के वेलकम करता एकदम पूरा। व्यूज़ के मामला में कोनो एथी नहीं है। बाकी गाना के सुन ले होखे हम आप लोग, तो कमेंट बॉक्स में बताई कि गाना जौन बा मतलब कितना कमाल करे वाला बा और गाना जौन बा कैसन बा। बाकी हम मिलता नहीं एगो एकदम बवंडर रिव्यू के साथ, तब तक के लिए इंतजार करी।